कतना जना के दिल तोड़ देलू आ कतना जना के अभी खास बाड़ू कि अरे कतना जना के दिल तोड़ देलू आ कतना जना के अभी खास बाड़ू आ कहेला सुजीतवा अरे करे जा तू दिल तोड़े में पास बाड़ू। दिनवा तो कट जाता अब कटत नहीं खेरतिया कि अरे दिनवा तो कट जाता अब कटत नहीं खेरतिया आ करे जा तू सब कैसे भूल गइलू है सुजीतवा के संगे कोई प्यार के बतिया। झूठो झूठो रानी की दिया तू खइलू पसंद दूसरा के खइलू। बस भाई लोग ये वीडियो यही जो रहा तनी आई होप कि हमार चेहरा देख के तारा लोग इनके बहुत बेकार लागत हुई भाई। थोड़ा हमार तबीयत में बहुत खचड़ाई हो गई मतलब खराब हो गई यार। मिलल जी फिर से एगो दूगो नेक्स्ट वीडियो में। बहुत मेहनत करके भाई वीडियो बनाओ तनी चैनल पर नया हो तो सब्सक्राइब कर दियो आ एगो लाइक कर दियो। वीडियो अच्छा लागल हो चाहे खराब मर दे। मिलल जी फिर से बयान तब तक के लिए बाय।